शिक्षा के मतलब ज्ञान के मतलब होला जौना चीज में जो डूब माने कहे मतलब कि उ डूबल जा रहल बाटे, माने एगो समाज नशा में डूबल जा रहल बाटे और गलत नशा में डूबत बाटे जौन की जहर में डूबत बाटे। तो उ जहर में ना डूबो एकरा खातिर ओकरा के बढ़िया कुछ चीज बना के दीही, वही शराब के उम्दा किस्म के बना के दीही जौना से ओकरा खतरा ना होके, खतरा कम होके ना। तो ओकरा के सरकार अपना जिम्मा से ओकरा के बढ़िया फैक्ट्री लगाई शराब के, अच्छा तरीका से ओमे लइका जॉब भी करतन सो लोग के। अच्छा ओ माने ओ से मतलब मानते नहीं कि आमदनी के भी स्रोत बढ़ी, ठीक बा। अरे उ काजी कहला दारू जब बेचात रहे तो ई भूजा वाला हो गइल, पकौड़ी वाला हो गइल, चिकना वाला हो गइलन सो, ई सब के दुकानदारी चलत रहे। आज ठीक बा, दारू पियल केहू नहीं के छोड़ले, जे जितना दारू पियते बा कहीं से ना कहीं से के रोकला से चाहे जहर पियो चाहे दारू पियो। हमनी के राज के खत्म सरकार बा, मतलब ये मामला में खत्म सरकार बा। दारू कहे के मतलब बंद थोड़े, दारू तो पीते बा, चाहे घरे चुआ के पियो, जहर चुआ के पियो, ओकरा बुझाता कि ना ए में थोड़ा सा नशा बाटे तो पियबे करी। लेकिन उम्दा किस्म के दारू बने यदि सरकार बनावे के ओकरा कोशिश करे बढ़िया तो बनते बा। कहां नहीं के चारों तरफ से एकदम एथी काची कहाला रेत लेखा हैंग क देले बा लोग कि भाई ये पर पानी ना चढ़ी। तो झारखंड से हिलकोर मार देता, तो कभी यूपी से मार देता, तो कभी बंगाल से मार देता, बालू के कभी नेपाल से मार देता। तो पानी पूरा हटावा, पूरा देश में बंद कर दो, पूरा देश में बंद कर दो। गानो देश में बंद होई, पूरा देश में कैसे बंद हो जाई? पूरा जब देश में बंद हो जाई सबसे चालाक हमनी के बिहार के मतलब नेता मंत्री बा लोग, यूपी में बुर्बक बारा लोग। हाँ योगी जी बुर्बक बारन के ना, वहाँ के दारू सब कुछ मतलब दारू तो चालू बा यूपी में। एगो बात जानता रह तू, ई सबसे चालाक सुनो तारक बताओ तनी, सुनो एगो बात तू अपने ध्यान में रखी, अपना दिमाग में बैठई हो। जहिया तारा घरे खाना कम होई नु ओ दिन तारा भूख बहुत जोर लागी। हां ई तारा दिमाग के खेला समझ ले बड़ा। हां और सही पियक्कर में बाटे, अच्छा केहू में बाटे, उ दिमाग के माइंड के खेला बाटे। ऐसे कि खाली उ चीजवा के देख ली नु तो ओकर बेचैनी खत्म हो जाए। बइले बाटे बइले बाद में काले ले कपार दर्द अभी करता नु तारा, कपार दर्द अभी करता टे, मीठा मीठा दर्द करता टे, आ कोनो सुविधा नहीं खे नु तो उ कपार के दर्द जोर हो जाई, जोर हो जाई। लेकिन मेडिकल पर से खुराक दवाई लिया के पैकेट में रखले बन तो थोड़ा देरी के बाद कपार के दर्द खत्म हो जाई। ई साइंटिफिक बा, ई माइंड के तारा खेला हटे, कपार के दर्द ठीक हो जाई। वही तरीका से बा आतना ना लोग उलझ गइल बा शराब में। ऐसे कि ना होला कि असंतोष अतना व्यक्त हो गइल बाटे आदमी के मन में, कि मिलबे ना करी, कहीं से पी लो, जहरो पी लो, मारो पी लो, मिलबे ना करी। आ उहे रहित नु तो लोग कहत कि ना ए दारू नहीं खे पिए के, दारू नहीं खे